प्रिय संगी, आशा कर संदेश कार्यक्रम में तोर स्वागत है और चल आज कुछ अच्छा सुनब। हमरे सुनक जाती जन्म परब यानी कि यीशु मसीह कर जन्म दिवस कर विषय में। जैसन जैसन साल गुजरेला, साल कर अंतिम में आवेला, हमर मन में एक बेर फिर से ई सोच या ई मन, ई भावना जरूर आवेला कि यीशु मसीह मानव जाति के रूप में इस संसार में जन्म ले रहे। हमरे मन के सबसे पहले जाने कर जरूरत है कि यीशु मसीह आखिर में मनवा बन के संसार में काले आई रहे। अगर हमरे ई विषय कर ऊपर सोचब और मनन करब तो कहीं ना कहीं हमरे के यीशु कर आवे कर विषय में जे वो मानव रूप धर के इस संसार में आई रहे, ओकर मतलब और मकसद के हमरे मन समझ सकब। उत्पत्ति कर किताब ओकर 1 अध्याय 1 में और ओकर 26 और 27 आयत में हमरे मन ई पढ़ेला कि ईश्वर वो संसार के सृष्टि करलक। ओकर बाद 26 और 27 वचन बताएला, मानव जाति के ईश्वर को अपन स्वरूप और अपन समानता में बनालक। ईश्वर ओकर से ढेर ही प्रेम करत रहे और ओकर मिले खातिर वो सांझ और बिहान आवल करत रहे। लेकिन 3 अध्याय और रोमी कर किताब अध्याय 3 और 23, 6 कर 23 हमरे के ई बताएला कि मनवा को ईश्वर कर विरोध में पाप करलक और ईश्वर से बिल्कुल ही दूर चल गेलक। यीशु मसीह कर इस संसार में आवे कर पीछे मकसद के जाने के लिए हमरे के ई जाने के पड़ी कि ईश्वर को वो प्रेम जे मानव जीवन कर प्रति रहे, जे वो मनवा जीवन से राखेला और वो ही नहीं चाहेला कि मनवा दूर हो जाए, ओकर जिंदगी में अंधकार छाई जाए, शैतान ओकर साथ काम करे। यही सब अंधकारमय जीवन के ही बचाए के लागिन, शैतान कर चंगुल से छुटकारा देवे के लागिन यीशु मसीह कर इस संसार में जन्म होलक। लूका कर सुसमाचार ओकर 2 अध्याय 10 और 11 वचन के पढ़ब तो स्वर्गदूत कर एक झुंड चरवाहा मन के संदेश देवेला और वो संदेश देते हुए कहेला कि तोहर लागिन आइज दाऊद कर नगर में एक उद्धारकर्ता कर जन्म हुई है। उद्धारकर्ता, यीशु मसीह के मुक्ति दाता या मुक्ति देवैया हूँ कहल जाएला। उद्धारकर्ता जेकर मतलब है कि कोनवे बुराई, चाहे ओकर हद से हो बगरा कालनी हो, उके मिटाई देवे या साफ कर देवे। योना कर किताब ओकर 2 अध्याय 9 वचन के पढ़ब तो हमरे मन के मिली कि उद्धार कितना महान है और उद्धार ईश्वर कर निश्चय ही महान है और उद्धार उकर द्वारा मनवा मन लागिन जे पश्चाताप करेन, उकर भीरे आवेन, उमन लागिन वो उपहार स्वरूप या मुफ्त में उमन के दे देवेला। जब हमारे मन ई पढ़ेला लुका कर सुसमाचार उकर 2 अध्याय 10 और 11 में कि ऊ जगत कर उद्धार करता है कहें और यह मसीह प्रभु है कहें, ये वचन के समझे के ले और जाने के ले जब हमरे इस चीज के सुनीला तो हमरे कैसे लगेला कि आइज हमरे ऊपर सच्चाई से बिल्कुल दूर रही। कई बेर क्रिसमस के या यीशु मसीह कर जन्म उत्सव के आदमी मन सिर्फ मनोरंजन कर तौर पे देखे ना, सिर्फ आइज खान प्यान और नाच गान में के उड़ाई देवे ना, जेकर अर्थ बिल्कुल अलग हो जाएला। अगर हमारे मन यीशु मसीह कर जन्म कर विषय में सोचब तो निश्चय हमार आँख से लोर बही। कितना तकलीफ, कितना दुख कर साथ माता मरियम अपन बेटा यीशु के उ राख लें। ठंडा कर समय, कड़कड़ी ठंडा में आधा आधी रात में उकर जन्म होलक। का कदर उकर दशा रहे हुई, अगर सोचब तो निश्चय हमर लोर बही। हमरे के सबकर से पहले जाने कर जरूरत है एक मोर प्रिय भाई और बहन, ईश्वर करे संसार में आवे या मानव रूप के धारण करे के एक बड़का मतलब है और मतलब ये है कि मनवा जायत के ईश्वर कर भीरे लाने, जहां से वो ईश्वर से बात कर सके, ईश्वर से मिल सके। प्रभु यीशु मसीह कर इस संसार में आवे कर वही मतलब रहे। और आई जे केव हूँ ईश्वर कर भीरे आई हैं, उमन ठेन एक बड़का गवाही है। ईश्वर उमन कर जिंदगी के बदल चुक है। जब यीशु मसीह संसार में रहलें तो कई बेसहारा मन कर वो सहारा बन लें, जे रोग से पीड़ित रहे उमन कर चंगाई दाता बन लें। आइज हो जीवित आए और आइज हो ऐसा कर सकेला। सेल तो हमारे मन दूसरा कुरंथी 5 अध्याय 17 वचन में पावेला कि मसीह में या उकर में हमारे एक नवा सृष्टि है कि पुराना बात सब बीत चुई है और सब कुछ नया हो चुई है। ई एक ऐसे नहीं मनवा कह सकेल जे यीशु ठिनालक, जे ओकर उद्धार से। अछूता नखे, उद्धार के पालक, अनुभव करलक, ओकर जीवन बदलक। तो क्रिसमस कर मतलब ये है कि ईश्वर गो प्रेम करलक दुनिया से, संसार कर मनवा मन से, तोर से और मोर से। मोके बचाए के लागिन वो ईश्वर होई के मनवा के रूप में धरती में जन्म लेलक। वो उद्धार करता है के वो हमार उद्धार करैया है के ओकर ऊपर विश्वास कर और आशीष पाओ। ई क्रिसमस तो ऐसने कुछ मनाओ, संदेश दे, दूसरा मन के बताओ ये कि उद्धार करता कर जन्म इस संसार में हुई रहे और उद्धार आय छुआ है, आय छुआ है। जे कोई ओकर भी आवेन उद्धार कर अनुभव करें। ईश्वर तो क्या आशीष देवक। आमीन।